बोली बोली बाबा महेंद्र नाथ की बदलिए भोले बाबा रउआ अपन भेष के रउआ अपन भेष के जी रउआ अपन भेष के कैले परेशान बा कोरोना पूरा देश के कोरोना पूरा देश के कोरोना पूरा देश के बदलिए भोले बाबा रउआ अपन भेष के कैले परेशान बा कोरोना पूरा देश के कहियाले कहियाले मिली छुटकारा बाबा रउआ से पूछे जग सारा कहिया ले मिली छुटकारा बाबा रउआ से पूछे जग सारा। डेढ़ साल होई गइल बंद बा दुआरी बंदे बादुआरी जी बंदे बादुआरी ऐसे में कैसे बाबा होई जलधारी होई जलधारी होई जलधारी डेढ़ साल होई गइल बंद बा दुआरी ऐसे में कैसे बाबा होई जलधारी लहलहाई कब लहलहाई कब देश ई दोबारा बाबा रउआ से पूछे जग सारा कहिया ले मिली छुटकारा बाबा रउआ से पूछे जग सारा। निर्मल सावन बाबा करेले अरजिया करेले अरजिया हो करेले अरजिया एकरा आगे बाबा रउए मरजिया रहुए मरजिया रहुए मरजिया निर्मल सावन बाबा करेले अरजिया एकरा आगे बाबा रउए मरजिया अमर के अमर के कदी उजियारा बाबा रउआ से